एबरा भोजपुरी के ऐसा दुर्दशा हो गई बा। देखिए हई सीधा साधवा हमरा खेसारी लाल यादव जी, एबरा खेसारी लाल यादव जी के रुआ सबे देख ली हई कौन दो ग्लोबल म्यूजिक वाला एग्रीमेंट करौले बा। अरे उतर 5 करोड़ में 200 गाना देवे के बाद 5 करोड़ में 200 गाना, यानी कि एगो गाना 2 लाख चाहे 2.5 लाख रुपया होता। तो ये बात रहुआ सबसे हम पूछे के चाहत नहीं। ए बड़ा खेसारी लाल एगो गाना से लगभग 4 करोड़ 5 करोड़ एगो गाना से कमाता। आई देखी ना अब केकर दोस्त कहल जाओ, उनकर मैनेजर के कहीं विवेक सिंह के दोस्त कहल जाओ, आकि हो एक जना बड़े राइटर अखिलेश कश्यप उनकर दोस्त कहल जाओ, जे साथवा रहो तो ओकरा न दोषी बा। खेसारी लाल यादव सीधा आदमी है, सीधा इंसान है। खेसारी लाल यादव ने खुद से बोल दिया कि हम पढ़ल लिखल नहीं, हम तो भैंस चरा के ए जगह पर पहुंचल, लिट्टी चोखा बेच के हम ए जगह पर पहुंचल बानी भैंस चरा के। हालांकि सत्य बात बा हमारा अंग्रेजी ना बुझला खेसारी लाल यादव जी कहले बा। ओ इंसान के संगे घात उनको टीम कइले। हालांकि बेचारा के एगो मुर्गी फार्म रहे, मुर्गी फार्मर रहे। तू देखले बड़ो ना जी, अखिलेश कश्यप के रहे, अखिलेश कश्यप के। लेकिन का कहले बानी खेसारी लाल यादव के हम भगवान से भी यह कामना करब कि जहाँ कोई भी खेसारी भैया रही एकदम झंडा गाड़ के रही। भोजपुरी रउआ संगे बा, भोजपुरी के मैं जितना 13 करोड़ जनता बाटे बिहार राज्य के खेसारी लाल यादव के संगे बा ना जी, जेकर देश विदेश आउट ऑफ कंट्री तक नाम बा हमारा खेसारी लाल यादव के। एबरा 5 करोड़ रुपया कोनो मायने नहीं खे ना जी। हम ऐसे कहब कि खेसारी भैया रुआ घबराई मत, जहाँ कोई भी रहे रुआ मस्त रही, अपना काम में व्यस्त रही। हम यह खेसारी लाल यादव से कहब कि जहाँ कोई भी रही बनल रही रुआ, थावे वाली माता रानी के कृपा बनल रहे खेसारी भैया के ऊपर। जय हो। अब भाई कहे के बाद हेलो, अच्छा सरपंच साहब कहत के समय हो गई अभी तक